जय जोहार संगवारी हो, राम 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 राम। और मोर महक भाई के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा। और आज हमन कामती गाँव आए हन, कामती गाँव वहाँ पर रिकॉर्डिंग चलत हे। और बहुत दिन के बाद हम महक भाई करे मिले हन। महक भाई बहुत, का बोलते हैं, हेडफोन वाले। ये गलत तो का बोलते हैं, पहचान के मोहताज नहीं है, है ना महक भाई? फलाना ढेकाना जो भी है। तो संगवारी हो, हमन ज्यादा बकवास नहीं करन। हमर सीजी सिंगर गोरिया रे तोर प्यार मा के फेमस सिंगर। तो भैया, गाना बहुत दिन बाद हो गए, गाना ल अपन जुबान से थोड़ा सुना दो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल भाई। तो गाना, हाँ, ऐसे ऐसे। ले ठीक, मैं चेक करवा दूँ। चंदा के चांदनी जैसन आकाश मा, वैसे रहे साथ गोरी सदा मोर साथ मा। तोर बिन लागे नहीं चैन, नैना मा झूलथे तोर नैन। हो, तोर बिन लागे नहीं चैन, नैना मा झूलथे तोर नैन। गोरिया रे, तोर प्यार मा। बइहा बन जाथे मोर दिल, हाय गोइया, बइहा बन जाथे मोर दिल। हाँ भैया। हाँ भैया। क्या बात, क्या बात भैया। देख। आज भी वही स्वर अतका दिन बाद होगे। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहता हूँ भैया के गोरिया रे पार्ट 2 बहुत जल्द आने वाला है, तो एखर लिए बहुत बहुत बधाई। संगवारी हो, मैं यही कहता हूँ कि अभी गोरिया रे पार्ट 2 हमन रिलीज करने वाला हूँ। और एमा मैं, हाँ, हमर छोटे भाई अभी आए हैं, महेंद्र भाई, जो अभी बहुत अच्छा काम करत हे और बहुत स्ट्रगल करे हे ना। स्ट्रगल करे मतलब का है, मतलब छोटे मोटे जे भी काम मिले हे वो बेचारा करे हे। आज ये बहुत एक सक्सेस जगह में पहुँचने वाला है भाई। तो अभी मैं गोरिया रे पार्ट 2 करने वाला हूँ, ओकर VST करत हूँ, अभी थोड़ा बचे काम। और संगवारी हो, बस यही चाहत हूँ कि आप मन और एकर पूरा जितना भी काम मिलत हे, जो भी हमार महेंद्र भाई अभी कैमरा के काम ला यही संभालही, मैं ला दे दी हूँ, है ना। तो संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा हमार महेंद्र भाई के चैनल लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है संगवारी हो, बहुत जल्द मिलते हैं एक नवा अपडेट के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।